ऐसे से शुरू होला ऐसे से खत्म हुई पावर दूसरा के उतार दे। इलाका आपका, कानून आपका। पवन सिंह के फिल्म हर हर गंगे एक दिन में कितना कमाई की यानी कितना कलेक्शन की ओकरे बारे में बात करे वाला बानी ये वीडियो में। तब बना रहा वीडियो में लास्ट तक। तब आई लोग कल यानी 20 तारीख से पवन सिंह के फिल्म हर हर गंगे ऑल इंडिया सिनेमा घर में रिलीज कर दिया गई बा। अरे फिल्म के अच्छा ओपनिंग यानी उतना अच्छा रिस्पांस नहीं के मिलत। लगभग 12 से 15 सिनेमा घर मिलल बाटे ये फिल्म के। लेकिन डायरेक्टर चंदन उपाध्याय के द्वारा बतावल जाता कि फिल्म के अगला सप्ताह से बड़ा बड़ा थिएटर हर जगह पर ये फिल्म के लगावल जाये। हाँ, लेकिन जहाँ जहाँ पवन सिंह के फिल्म हर हर गंगे लागल रही छोटा छोटा थिएटर में 14 से 15 थिएटर में लागल रही और वो सब थिएटर मिला के बहुत ही अच्छा कमाई कैले बिया छोटा छोटा थिएटर से ही फिल्म। भाई लोग चला हम बता दी तो लोग के कि पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के एक दिन के कलेक्शन यानी एक दिन के कमाई बाटे 14 से 15 थिएटर मिलर लाटे और 14 से 15 थिएटर मिला के 5 से 6 लाख रुपया एक दिन के अनुमानित कमाई बतावल जाता है मीडिया रिपोर्ट के मुताबिक। भाई लोग 14 से 15 सिनेमा घर मिलला के अनुसार ई बतावल जाता है कि पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के अनुमानित कमाई बाटे 5 से 6 लाख रुपया। भाई लोग जितना सिनेमा घर मिलल बा ओकरा अनुसार पवन सिंह के फिल्म हर हर गंगे अच्छा कमाई करतिया। और जौन भाई लोग अभी फिल्म नईखन लो देख ले तो अपना नजदीकी सिनेमा घर में जाके फिल्म के एक बार जरूर देख लो काहे से कि बहुत ही जबरदस्त और कमाल के फिल्म भी है। गाने उस भगीरथ को फिर से पुकारा, आ रहा हूँ अपनी माँ गंगा की सुरक्षा करने।